पीटीआई चेयरमैन इमरान खान चयो आहे त ख्वाजा आसिफ परडेही में मिल्कियत कीअं ठाही उन ख़िलाफ़ सबूत इंतहाई संगीन ऐं गैर मामूली आहिनि। ख्वाजा आसिफ जी सियासत जो जनाज़ो निकिरण वारो आहे। बनी ॻाल्हि में इमरान खान सां पीटीआई अॻवान उस्मान डार मुलाक़ात कई। मुलाकात में ख्वाजा आसिफ के अकाउंट और ट्रांजेक्शन जो जायज़ो वरितो वियो। मुलाकात दौरान ख्वाजा आसिफ खिलाफ नैब में पेशी ते सलाह मशवरा किया विया। उन मौके ते उस्मान डार चयो त ख्वाजा आसिफ ते टैक्स चोरी जो भी इल्ज़ाम है। पीटीआई चेयरमैन इमरान खान जो चवणु हो त ख्वाजा आसिफ परडे में मिल्कियत कीअं ठाही। संदसि चवणु हो त ख्वाजा आसिफ खिलाफ सबूत इंतहाई संगीन ऐं गैर मामूली आहिनि। पीटीआई चेयरमैन इमरान खान चयो आहे त ख्वाजा आसिफ जी सियासत जो जनाज़ो निकिरण वारो आहे। नाज़रीन वाक़े अहम ख़बर ॾींदा हलूं पिया। बनी ॻाल्हि में इमरान खान सां पीटीआई अॻवान उस्मान डार मुलाक़ात कई। मुलाक़ात में ख्वाजा आसिफ के अकाउंट और ट्रांजेक्शन जो जायज़ो वरितो वियो। मुलाक़ात दौरान ख्वाजा आसिफ खिलाफ नैब में पेशी ते सलाह मशवरा किया विया। उन ई मौके ते उस्मान डार चयो त ख्वाजा आसिफ ते टैक्स चोरी जो भी इल्ज़ाम है। पीटीआई चेयरमैन इमरान खान जो चवणु हो त ख्वाजा आसिफ परडे में मिल्कियत कीअं ठाही। संदसि चवणु त ख्वाजा आसिफ खिलाफ सबूत इंतहाई संगीन ऐं गैर मामूली आहिनि। पीटीआई चेयरमैन इमरान खान चयो त ख्वाजा आसिफ जी सियासत जो जनाज़ो निकिरण वारो आहे।